তোমার ঘর কোটি কাচটা তাকর ভাঙলা সেটে অটো পড়েলা বড় অটোওয়ালা না অটোওয়ালা পড়েলা কুর্তি के साथ हां ভাই তোমার ঘর কোটি এটা কোটি কার গাড়ি এখানে মুলিকা নি বসনা হউছি सर को फोन कर से ऑटोटा कुटी दी की पड़ेला आगे जो ऑटोटा फोटा कुटी वाला साइड मार दला साइड मार दला साइड मार दला से फोटा ढाव गेला सब तो ना हां साइड मार दला टेम्पो टाइम माने पूरा छोटे दिन संधा पड़ना जणा पड़ला ना भाई तुम्हार घर कोडी हेलो भाई ए भाई उठो भाई ए भाई चमचला को उठो भाई ए भाई भाई ভালো লাগুছে এ ভাই উঠো ভাই সাইডে বসো ঠিক করে সাইডে বসো